देखी तो मुहटा टिके देखी पूजा रुसई करछु कुकुर पाटिरे देले कुकुर भी थू थू कर पके नहीं पयो आ चाड़ा जे करछु तुम तो कुकुर खाई दउछ तो मुह तो जाइले मोर से खाइयो मिलिबन कि आ बाहला बात आखिटा बेला बंद कर देइथिलो छी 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 तते बाई मो जीवनटा बर्बाद होला छी थू थू तुमको बाई कि ना मो जीवन भी बर्बाद हेइथिला जा तो रोषेई कर कुकुर भी मुह मारिबनी मु रोषेई करके दउछि कि तमे तो खाई दउछ तान तमे तो कुकुर तो मुहटा जर कहि सिप पकेबा को इच्छा हो जान बाहला बेला कोन आंखी पुची कि बाहिथिलो तो बाई मो जीवनटा नष्ट है ता तुमको बाहाई कि मो जीवनटा ही बर्बाद हे गेला तो जानछु ना रेबो आज मो भइतार मोर भार जोर से झगड़ा हिची काई किलो काहे कि से नुआ नुआ तो बाहे गेला बहुत गेलु धन सुना को ले हमर भी शेर को झगड़ा हेइची ले रे कोइली गाड़ी स्टार्ट कर लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे हेलो ना पहुंची दीदी तमे थी दी जोड़े का करतला हम भइतार मोर झगड़ा करके हम झगड़ा हेइची हम एई पई से काहे कोन लागे हम मुंह बोल देखाउनी हम टिके कळा हेइचे बुले ମୁଁ ଜାଣିଥିଲୁ ଆଜିକାଲି ଯୁଗରେ ଏଇଆ ବା ହଉଛି ଆମେ ତୁ ବାହା ହେଲା ବେଳେ ଯେମିତି ଆଖି ଦିଟା ବନ୍ଦ କରିଦେଇଥିଲା ହେଲେ ହଉ ଛାଡ ଗୋଟେ କଥା ଶୁଣ ବା ମୁଁ ଭଲ କଥାଟା ଦଉଛି କହୁନ ମୋର ଗୋଟେ ପାର୍ଲର ଅଛି ଭାରି ସୁନ୍ଦର ମୁଁ ସଜାଏ ତମେ ଦି ଜଣ ତୁ 10,000 ଆଉ ତୁ 10,000 ନେଇକି ଆସିବ ଏମିତି ତମକୁ ସଜେଇବି ତମ ସ୍ୱାମୀ ବେହୋସ ହେଇଯିବ ବା ଏମତି ବି ହଉଚି କରିବ ହଁ ବା ଆଜି ଭଲ ଚାହାନା କରିକି ଦବା ଲାଙ୍ଗ ଦଉଚି 10,000 ଟଙ୍କା ଆଣିବା କି ହଉ ଲୋ ଯାଉଛି ହଉ ଚାଲ ଏମତି ଆମେ ପାର୍ଲର ମେକଅପ୍ ହବା କହିବେନି ଯେ ଆମେ ଦେଖିଛି ବହୁତ ମଞ୍ଜୁରାନୀ ଅଛୁ हमको एरको सजे करो हम स्वामी ଆମେ ଚିହ୍ନି ପାରିବେ ତମେ ବିଶ୍ୱାସ ରଖଲ ତୁମେ ଏମିତି ସଜା କର ତମ ସ୍ୱାମୀ ବେହୋସ ହେଇଯିବ ହଁ ସେଇକୁ ଦରକାର ମୁଁ ଆଗ ହଁ ବସ ଆଉ ତମେ A few moments later. सुंदर दिखाऊची फिर वही बात आ जाएगी जो गरीब हो ना आदमी यो साला अपनी आदत से गरीब हो ଜଣେ ଗଲା ଆଉ ଜଣକୁ ଆସିଥିଲା ସଜେଇବି ତୁ ତ ସବୁ ଦେଖ ତତେ ଖୁସି ଖାଲି A few moments later. ଗ୍ଲାସ ପାଣି ଆଣିଲ ଯାଉଛି ଯାଉଛି ତମେ କଣ ଆଜି ମୁଣ୍ଡରେ ଲୁଗା ଦେଇଛ ତମେ ତ କେବେ ମୁଣ୍ଡରେ ଲୁଗା ଦିଅନି ଆଜି ଟିକେ ମୁଁ ସଜେଇଛି ତ ସେଇ ପାଇଁ ଦେଖି ତମ ମୁହଁଟା ଟିକେ ଦେଖି ମାମୁଲି କିଏ ବସିଛନ୍ତି ए झ तम घर केटी मो स्त्री देख खाई खाई पिटी हो जान तू मु पर तम स्त्री तू स्त्री मथार ओढ़ना केन देजु मु पार्लर जाइथिन तो सेइ जाई ऑर्डर आनी पार्लर जाइथिल पैसा केटु आनलु पैसा तम आलमार रे रखतिलो जे सेइ पैसा आनी केते पैसा हे मां मु कोन एते सुंदर देखाउची ମୁଁ ଦେଖି ମତେ ଦେଖିକି ସେ ବେହୋସ ହେଇଗଲା ନା ମାଇ ତମ ମୁହଁ ଦେଖିକି ନୁହେଁ ତାଙ୍କ 10,000 ଟଙ୍କା ଶୁଣିକି ସେ ବେହୋସ ହେଇଗଲେ